छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के गुलामी नहीं। छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ महतारी की जय। तभो लूर नइ भरे मैं भैरा। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। हमको मन की शक्ति देना, मन विजय करें और दूसरों के जय से पहले खुद की जय करें। दोनों हाथ उठा करके और पूरा आत्मा के आवाज छत्तीसगढ़ महतारी के ओकर तरपौरी तक पहुंचाए, ऐसे छत्तीसगढ़ महतारी के जोरदार नारा लगाबो, ताकि ये पावन भुइयां चरौदा ही नहीं, पूरा सोशल मीडिया के माध्यम से समूचा विश्व में छत्तीसगढ़ महतारी के ख्याति फैले। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। अब लागिस के छत्तीसगढ़ महतारी की बेटी बेटा मन सकलाय। ये चरौदा के पावन भुइयां हमर पुरखा बाबू घाव ल पैलगी करत अउ हमर छत्तीसगढ़िया मुसलमान भाई मन काली ईद माने हे अउ आज हमन ओकर ईद में संग मिल करके इहाँ ईद बर सकलाय हन अउ बहुत बहुत बधाई मैं छत्तीसगढ़िया मुसलमान भाई मन ला देना चाहूं। बाबू खां, कोन हे बाबू खां? ये वही बाबू खां ए, जेन हमर बूढ़ा देव के अतेक जान मंदिर स्थापना करने वाला वो महामानव ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना कति ले बारंबार पैलगी करना चाहत हूं। अउ ये परदेसिया मन, अउ ये हमर मन के संस्कृति हे। इहाँ धर्म के कभू लड़ाई नहीं हे, जाति के कभू लड़ाई नहीं हे। हमर ददा कका मन एकर मन सन मितानी बदे, मितनहा परिवार हे। ये मन जहर बोथे। का कथे? वो पठान हे, वो पठान हे। त कोनो हिंदू के औलाद ये चरौदा में हर हर महादेव के मंदिर काबर नहीं बनवाइस? ओकर ले बड़े हिंदू, ओकर ले बड़े महामानव कोनो नहीं हो सके, बाबू खां से बड़े महामानव। ये हमर धर्म हे। तेला हमन ला आपस में लड़वाथे। हमेशा पठान मन से दुश्मनी निभाए बर कथे। हमर जिहां मीत मितानी हे, जिहां हमर नता रिश्ता हे, सिलियारी म हमला मिलिस एक झन दाऊद, दाऊद ह ममा ममा कहात आइस। त मैं केहेंव, "कइसे ममा केहे? या तें त मोर ममा अस गा, सरपंच ममा ल पूछ लेबे।" अउ काली मिल गे ओकर ददा। त बताइस, "मैं हा दाऊद के ददा।" मैं केहेंव, "बने बने मिले हस साला भांटो, तोर घर ईद के नेवता ते नहीं देबे, तोला पूज के खाबो।" ये हमर मन के नता रिश्ता हे छत्तीसगढ़ में। तेला धर्म के नाम में लड़वावत हे। अउ धर्म के धंधा ये परदेसिया मन करत हे, नंगरा साधु मन ला लान के राजिम में नहवावत हे। का छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के धर्म नंगरा साधु पूजा करे के हे? हमर छत्तीसगढ़ में अगर कोनो नंगरा होथे, त हमर नान नान नोनी बाबू मन नंगरा रहिथे, बड़े बाढ़े बाद नहीं हो। ये तुंहर नंगरा संस्कृति ला जइसने तुमन छत्तीसगढ़ में लाने हो, परदेसिया मन, तत्काल जेन दिन जाहू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बोरिया बिस्तरा बांध के तुंहर संस्कृति समेत तुमला इहां ले बाहिर खेदारे के काम करही। 97 दिन जेल में रहे बहुत झन मन ये सुने बर व्याकुल होही कि राह तो 97 दिन जेल में रहे के बाद, बाहिर आए के बाद, एकर मन के बातचीत में कुछ पातर पनियर हो गए हे का? आदरणीय संयोजक, हमर मुखिया गिरधर साहू जी, जब हम जेल में रहेन, त हमला कहिस, "अमित, को जनी के दिन जेल के बाहिर में रहेल पड़ही, हमन अपन झोला चड्डी बनियान इहें छोड़ के चल देथन, वापिस फेर जेल आए लागी।" ये संस्कार देने वाला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संयोजक ला मैं आप सबके माध्यम से सत सत पैलगी करना चाहत हूं, अभिनंदन करना चाहत हूं। 15 साल ले विधायक बने हे, तेमा 5 साल हमू मन किंजरे हन। वो दोख हमू मन ल लगे हे, वो पाप हमरो मन के मुड़ में हे, अउ उही पाप के प्रायश्चित करे खातिर गली गली किंजरत हे। होय परदेसिया विधायक ला बनाए के पाप, होय परदेसिया ला मुख्यमंत्री बनाए के पाप, अउ वो पाप ला कोन भोगही? जेन पाप करे तेन ला भोगही। ओकर एक नानकन हिस्सा रहिसे, पाप ला भोगे के 97 दिन हमन जेल काट के आए हन। अउ अब तक नहीं छूटने वाला हमर पाप हे। अभी बड़ पाप हे। छत्तीसगढ़ में हमर यादव समाज के कोनो मनखे के हाथ से गौ माता के हइता हो जथे, त ओला लाठी लागे हे किथे। अउ ओकर प्रायश्चित का हे? 21 दिन ले मांग मांग के खाथे अउ 22वां दिन जाके बान बरत में नरियर फोरथे, तब ओकर प्रायश्चित पूरा होथे। वइसने लाठी हमू मन ला लागे, उही पाप हमर मन से होय, सम्माननीय गिरधर साहू से होय, अमित बघेल से होय। वो पाप ला हमन काटत हन। हमू मन गली गली भीख मांगत हन, छत्तीसगढ़ महतारी के आजादी के भीख मांगत हन, हमन नान नान नोनी बाबू के अधिकार के भीख मांगत हन। अउ हमर 21 दिन वो दिन पूरा होही, जेन दिन हमन छत्तीसगढ़ के 90 के 90 विधायक छत्तीसगढ़िया बनाबो, 11 के 11 सांसद छत्तीसगढ़िया बनाबो अउ पांच ठन राज्यसभा छत्तीसगढ़िया बनाबो, तेन दिन हमर मन के पाप के प्रायश्चित पूरा होही। अउ वो दिन, जे दिन ये बूता कर लेन, तब तक हमन भीख मांगबो, तब तक हमर 21 दिन नहीं पूरा हे। अउ जे दिन हमर ये मुहिम पूरा हो गे, तेन दिन मैं गिरधर भैया जाके ये देश के महापंचायत लोकसभा में नरियर फोर के हमन अपन पाप ला धोए के काम करबो। हमरे खेत में खदान कोड़ावत हे, हमरे खेत में उद्योग लगत हे, लेकिन नौकरी कोन करही? पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंगाल। छत्तीसगढ़िया मन नहीं कराय। भुइयां हमार, अउ लैंड लूजर के प्रमाण पत्र दे हे। अउ आप सब ला ये बताते हुए बड़ा खुशी होवत 15-15 साल ले लैंड लूजर लइका मन बड़का बड़का नेता मन के आगू पीछू किंजरिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पास में आइस, हमर गिरधर भैया के पास में आइस, हमर यशवंत भैया के पास में आइस, अउ जा करके जब निको कंपनी के आगू में ताबड़तोड़ बाजा बजाएन, 274 लइका के नौकरी एक झटका में लगिस। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के काम हे। अउ वो विधायक, परदेसिया विधायक, ओकर तीर जाबे तो का कथे, मेरा तो कोई सुनता ही नहीं है, मेरा कोई मानता ही नहीं है। त तोला छट्ठी बरही, मरिया हरिया, बर बिहाव में बलाय बर विधायक बनाए हन कि हमर नोनी बाबू मन ला अधिकार देवाय बर विधायक बनाए हन? अउ यदि तैं बुता नइ कर सकत, तैं 5 साल के बीड़ी झोंके रहे, अब सिरा गे, अब दूसर कमिया लगाबो, तोला ये दरी नइ लगाने वाला हे। अउ लगाबो तो छत्तीसगढ़िया कमिया लगाबो, परदेसिया कमिया हमर कुकुर पोंछे तक नइ लगाने वाला हे। ये छत्तीसगढ़िया मन सौगंध लेके रखे हैं। एक झन हमर बहिनी आय, सेन बहिनी, बरमोली के रहइया, छत्तीसगढ़िया हे ना, उहाँ मकान उचावत हे। गरीबिन महिला अपन मेहनत करके कमाथे, ओकर घर ला फोरवाय के आदेश ये परदेसिया विधायक करिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लइका मन गिन अउ कलेक्टर ला किहिन, यदि बेजा कब्जा खतम करना है तो जाके पहिली जलकी के भुइयां चौराहा बृजमोहन अग्रवाल के बेजा कब्जा टोरवा, तेकर बाद मोर बहिनी सेन के भुइयां टोरवा हे। तहसीलदार के लिमउआ मांगे धर ले। अभी बहिनी गे रहेन प्रचार में तो कहि के आए हन, बहिनी, तोला जेन दिन उचाना हे, लेंटर ढालना हे, ढाल। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन आही, अउ ते कहूँ सिरमिट उठाय कहिबे, गारा डारे कहिबे, ईंटा रचे कहिबे, लाठी चलाय कहिबे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना तैयार हे तोर बर। बड़का बड़का फैक्ट्री खुले, देवी स्पंज, ये मंच के माध्यम से अवसर मिले, हमर मन के बहुत तारीफ होथे, हमर मन के बहुत बड़ौना होथे, हमर मन के मान सम्मान बहुत होथे। ये मंच के माध्यम से मोर देवी स्पंज के, मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला ये मंच के माध्यम से गाड़ा गाड़ा बधाई देना चाहत हूँ कि ओमन एकजुट होकर के ये लड़ाई ला लड़े। गलत बात कि अमित बघेल अउ गिरधर साहू के जेल जाय से तुहर लड़ाई जीते गे हे। ये बात सत्य हे कि वही नाव लेकर के जेल गेन, लेकिन यदि लड़ाई जीते गे हे तो सिर्फ अउ सिर्फ देवी स्पंज के मोर छत्तीसगढ़िया भाई मन के एकजुटता के वजह से जिताई हो, नहीं तो जिताई नहीं हो। अब देखो, एक नानकिन कंपनी में जब छत्तीसगढ़िया भाई मन एकजुट होकर के अपन आंदोलन ला चलाइस, 3 महीना फैक्ट्री बंद रहिस हे, वो कारखाना 3 महीना बंद रहिस हे। वो 3 महीना के 12 आना पैसा वो फैक्ट्री के मालिक ला, मतलब, दमान समझ के टिकावन में टिके ला लागिस। नहीं तो फलाना काट दूंगा, ढेकाना काट दूंगा, ईपीएफ नहीं दूंगा, अउ वो रकम रकम के बात, मोला वो शब्द मन नहीं आवय। नौकरी कभू करे नहीं हंव, मोला नौकरी में कोनो राखे नहीं हे। मोला मोर महतारी एक दिन कहिस कि बेटा, मैं तोला अपन दूध के कर्जा से मुक्त करथंव, अब छत्तीसगढ़ महतारी के कर्जा ला चुके बर तोला ढील दे हंव, तैं निकल जा, चाहे जेल जाय ले पड़े, चाहे ककरो गर्दन काटे ले पड़े, चाहे कुछू करे ले पड़े, अब छत्तीसगढ़ महतारी के आजादी दे करके ही वापस लौटबे। ये मोर महतारी मोला किरिया खवा के भेजे। पेंड्रावन जलाशय, ताते तात नाम हे। हमर बांधा ल बेचत हे, हमर गोर्रा कोठा ल बेचत हे, हमर तरिया नदिया ल बेचत हे। अब एकर मन के बस चले तो हमर बाई अउ हमर बेटी मन ल तक बेच दे। वो स्थिति झन आवय बहिनी हो, वो स्थिति झन आवय भाई हो। एकर सेती लउठी धराए बर सिखोवत हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, ताकि ये आवय डोमी सांप बन के, तो एकर मुड़ ला कुचले जा सके। ये पेंड्रावन ह दूसरा फेस के मामला हे। पहली फेस में का होय हे? जांजगीर में रोगदा बांध हे, वो रोगदा बांध ल पहिली बेच के सैंपल देखिस हे कि छत्तीसगढ़िया मन में कतका करंट बोहावत हे। 25-25 लाख में सौदा होइस इही परदेसिया विधायक के। यदि कोनो पुलिस वाला मन रिकॉर्ड करत होहू, त जरा ठीक से रिकॉर्ड करना, चोरहा लबरा कस लुका के झन करना। अउ यदि रिकॉर्ड नहीं करत हो, त मोर भाई रिकॉर्ड करत हे, हमार मन तिर ले ले लो, ताकि तुमन अदालत में प्रस्तुत कर सको सबूत के रूप में। अउ बहुत जिम्मेदारी पूर्वक ये बात ला कहत हंव, पांच सदस्यीय कमेटी बने रहिसे रोगदा बांध ला लेकर के, अउ यहाँ के विधायक देवजी पटेल के हिस्सा के 25 लाख रुपया ला सूटकेस में धर के मैं लाने रहे हूं, ये बात के प्रमाण। काबर कि ओ समय वो मोर मितान रहिस, आज मितानी सिरा गे। तो रिकॉर्ड करना जरा ठीक से, अउ एफआईआर लिखहू तो जरा ठीक से लिखना। 97 दिन में मन नहीं भरिस, अब जरा ठीक से जाए के आनंद लेना है। अरे ओकर बर तो 25 लाख हे, लेकिन मोर छत्तीसगढ़िया भाई मन के खेत में पानी पलत हे, जीवन दायिनी हे, कतका परिवार में जियत हे। अउ ये काबर होइस? खुद तो पलायन करके गुजरात ले आए, गुजरात ले जब आइस, तब पान दुकान में पनवाड़ी के काम करत रहिसे, कत्था चूना लगावत रहिसे। अउ कत्था चूना लगावत लगावत छत्तीसगढ़िया मन ला अइसे चूना लगाइस, अइसे चूना लगाइस कि रोगदा बांध के साथ साथ पेंड्रावन बांध ला बेच दिस। चोरहा हे तेला सब जानत हे, लेकिन चोरहा ला पकड़े बर, चोरहा ला धरे बर अउ चोरहा ला ठठाए के हिम्मत हे? चोरहा ला ठठाए के हिम्मत कोई देथे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना देथे। हमन चोरहा ए, चोरहा ए कि चोरहा नइ धरन। हमन चोरहा ए, चोरहा ए कहिके चोरहा धर देथन, अउ उही मेर बजेड़ देथन। अउ कोई यकीन नइ होही तो जा करके देवी स्पंज के मालिक ला पूछ लो, आज भी पिरावत होही। अभी बांचे हे वंदना, वंदना ग्लोबल के बांचे हे प्रहलाद, हमर भाई के नाम घलो प्रहलाद, ओकर नाम प्रहलाद अग्रवाल हे। ओहू दमचाए के बेरा आही। अभी मैं फेसबुक, व्हाट्सएप में पढ़त रहेंव, अउ बीच में एक ठन पेपर में खबर छपे रहिस, तोला गुजरात काबर बलाए हे जी चुनावी प्रचार में? वहाँ आउटसाइडर को पसंद नहीं करते ना, गुजराती बोलने वाले को बुलाते हैं कि स्टेटमेंट दे रहिस। अउ हमर मन तिर आथे त लपर लपर छत्तीसगढ़ी में मारथे। अउ मैं छत्तीसगढ़िया हंव किथे, कइसे छत्तीसगढ़िया हो सकथे? जब गुजरात में चुनाव होथे, त गुजराती बना करके, गुजराती मान करके, ओला गुजरात बुलाथे चुनाव प्रचार में। एला मैं नइ कहत हंव, समाचार पत्र में छपे रहिस हे। त छत्तीसगढ़िया मन ओला कइसे वोट देथव? का समझ के वोट देथव? कोनो मेर किथे मैं मरार, कोनो मेर किथे मैं अधरिया आंव, कोनो मेर किथे मैं कबीरा आंव, अउ कोनो मेर तो सरबस कहि देथे मैं कुर्मी आंव। अउ कुर्मी मन ला मनवा कुर्मी बनाए में लगे हे। मैं बहुत बहुत प्रणाम करत हंव मोर कुर्मी समाज के बड़का नेता मन ला। अमित बघेल जाही त मैं अछूत हंव। अउ वो काबर बनी? एक टिपा तेल अउ दू पोता चाउर में। कबीरा घलो वइसने बने, कुर्मी घलो वइसने बने, मरार घलो वइसने बने। दू दी ठन छितकी कुरिया दी, माननीय विधायक 2 लाख का कुरिया दिया है, त अपन ददा शिवजी पटेल घर ले लान के दिया है। अरे हमरे पइसा देवत हे, अउ हमी मन जयकारा लगावत हन। अभी एक ठन बात सुनब में आहे, अग्रसेन धाम में बड़े जान, बड़े बड़े मकान बनत हे। जेन दिन ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुहिम चले हे, तेन दिन ले ये मारवाड़ी मन ला उड़ीसा के मार सुरता आ गे हे। त हवाई जहाज अड्डा कति बड़का बड़का ये राम मंदिर बनवाए। अउ उहां थोड़ा जाके देखहू, अग्रसेन धाम भवन बनवाए हे, जैनम पैलेस बनवाए हे। काबर बनवाए हे जानत हव? जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन दौड़ा दौड़ा के मारबो, त एमन उहें जाके एक ठउर में लुकाही, मुठा भर तो हे। अउ हवाई अड्डा के बाजू में काबर मरत ले पैसा धरे, टिकट कटाही हवाई जहाज में, रेलवे स्टेशन में आए के जरूरत नहीं हे, सीधा हवाई जहाज में चढ़ के छत्तीसगढ़ ले बाहिर भाग देही। तेकर सेती बड़का बड़का भवन ओढ़ार बनवाए। छत्तीसगढ़िया मन ला का डर, नानकिन छितकी कुरिया म रथन, खपरा वाला या चुहा तब वो ठीक हे, काबर कि हमन ला कोनो मार नहीं सके, कोनो भगा नहीं सके। कोई माई के लाल में ये दम नहीं हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जन्म होए के बाद कोनो छत्तीसगढ़िया मन ला हाथ लगा दे। यदि हाथ लगाही तो ओकर गर्दन काट दिए जाही। पचतरई में सभा होइस कुर्मी समाज के, ओमा मैं बोले रहेंव कि ये सिर्फ पेंड्रावन के बांधा के मामला नो हे। वो दिन दुरिहा नहीं हे। पेंड्रावन तो एक ठन टेस्टिंग हे। पहला टेस्टिंग रोगदा में करिस, दूसरा टेस्टिंग पेंड्रावन में करत हे। अर्जुनी से लेकर आपके दोंदे कला तक भुइयां के सर्वे होए हे, सबसे हाई ग्रेड लाइमस्टोन पता चले। अउ हमर गांव में सरपंच बतावत रहिसे, पेट्रोल मिले हे किथे भैया की। छत्तीसगढ़ महतारी के अचरा में कतका रतन। सामवेद में एक नाम छत्तीसगढ़ के रत्न गर्भा हे। तो का ये हमर मन के अपराध हे, ये हमर मन के पाप हे कि हमर महतारी के अचरा में अतका रतन हे? मनखे बर विकास कि विकास बर मनखे? फैक्ट्री बर मनखे कि मनखे बर फैक्ट्री? रोड बर मनखे कि मनखे बर रोड? ये बात ला बहुत गंभीरता से सोचे के आवश्यकता हे। ये मन ह खदान बनाही, पखरा कोड़े बर, अउ हमन ला सब ला विस्थापित करही। पाकिस्तानी सिंधी मन ला लान लान के छत्तीसगढ़ के नागरिकता देवत हे डॉक्टर रमन सिंह। बांग्लादेशी बंगाली मन ला लान लान के शरण देवत हे डॉक्टर रमन सिंह। अउ हमर आदिवासी अंचल में अभी आए हे हमर भाई मन कोरबा क्षेत्र के, कोयला कोड़त हे अउ कोयला के ऊपर में रहने वाला जतका हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, तेन मन ला विस्थापित करत हे। नवा राजधानी बने, जतका घर भी टूटे हे, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के टूटे हे। अरे हमन बारी बखरी ब्यारा बारी वाले अन, अउ जाके देखव ओमन ला काय दे हे। एलआईजी क्वार्टर दे हे। अरे गाय गरवा तो गाय गरवा, कुकुर पोसे बर तक ठौर नइ बाचे हे। तो का छत्तीसगढ़ राज इही नाव लेके बने हे कि छत्तीसगढ़िया मन के विस्थापन होय अउ परदेसिया मन के स्थापन होय? धुर्रा धुंगिया हम खाबो, नौकरी से हम वंचित रहिबो। गिरधर भैया के नेतृत्व में अउ परदेसिया विधायक के आदेश से प्रदूषण बर बहुत धरना प्रदर्शन करेन। दू दिन ले बड़ प्रदूषण रहा, तीसरा दिन प्रदूषण विधायक बर सिरा जाय। हम केहेन अचानक प्रदूषण कैसे गायब हो गे, करिया करिया दिखथे अभी तक। प्रदूषण सिरा गया किहिस। त मैं नवा नवा रहेंव तो समझ में नहीं आइस मोला। त मैं गिरधर भैया ल पूछेंव, भैया जुड़ मर के अइसने गांव गांव सकेल के हमन प्रदूषण बर रोड छेकेन, रात में अइसने भांठा म सुतेन, सुते के बेरा उज्जर उज्जर, अउ जब उठेन तब करिया करिया हो गे। हम गिरधर भैया ल नहीं चिन्ह सकेन, गिरधर भैया हमला नहीं चिन्ह सकिस। गिरधर भैया उठते हे दूर में कहाथे, अरे मैं अमिताभ भैया, अरे समझे नहीं आवत रहिस जी, मैं दूर में की परे भाई, अउ दूर में भाई, दूर में काला किथे? कुकुर माकर, करिया कुकुर समझ के मोला दूर में कह दिस। त मैं अचानक पूछेंव कि भैया, ये प्रदूषण सिरा कैसे गे? तो हमर सम्माननीय गिरधर भैया ह सम्मानजनक शब्द के साथ कहिस कि जेकर नेतृत्व में, जेकर आदेश से ये प्रदूषण के आंदोलन करत रहेन, ओकर घर में प्रदूषण बगराए के हिस्सा सूटकेस पहुंच गे भाई, अब प्रदूषण सिरा गे, चल तहूं चली अउ हमू चली। तो हम केहेन, हमर हिस्सा कहाँ हे भैया? तोर हिस्सा में तोर घर में तोर बाई गारी दिही, अउ मोर घर में मोर बाई गारी दिही, ये हमर मन के हिस्सा में। अइसना आंदोलन कराने वाला ये परदेसिया विधायक पान के चूना लगावत लगावत अरबपति बन गे। मैं चरित्रहीन हत्या नहीं करना चाहूं ककरो, अउ करना भी नहीं चाहिए। अविवाहित हे बेचारा ह, कुंवारा नहीं हे। चार ठी घर ला त मिही जानत हंव, अउ मोर निकले के बाद पांचवा हो गे होही, तेला नहीं कह सकंव। तेन विधायक मोदी में आथे अउ मोदी में ये कथे कि आज रावण राज के अंत हो गे। अरे तैं तो तैं, तोर बाप रावण राज के अंत नहीं कर सके। हर साल रावण ला मारत हस, तभो नहीं मरत हे। अउ हमर मोदी में रावण ला देवता के दर्जा मिले हे। रावण ला हमन प्रणाम करथन, पूजा करथन, नरियर फोरथन। जेकर घर के नोनी बाबू नहीं नांदय, तेन मन जाके दू ठन नरियर फोरथे, ओकर नोनी बाबू मन मार तन के जवान खड़े किंजरत हे आज। ये उहाँ के रावण के परताप हे। अइसे मोदी के मोर दूसरा रावण, मोर बड़े भाई के मैं साष्टांग पैलगी करत हंव, जेने परदेसिया विधायक के नाक ला काटे के ताकत रखथे। हमर मोती अउ तारा ना हे, इही लालच में आवत हे उहू मन। कि ये काय पावर हे जी? सारडा एनर्जी आय, सारडा एनर्जी में एकर मन के हाथ गोड़ काम नइ चलत हे, तभो ये हमला नौकरी में राखे हे, अउ हमला कहिथे राखे हे। बइठारे बइठारे तनखा देवत हन कथे। ये लइका मन बरस डरिन कि हमर मन के हिसाब किताब ला कर दे सेठ, हमन अपन घर में जाबो, हमर जांगर अब नइ चलय, कहीं गोली बिस्कुट के दुकान खोल लेबो। त ये मन से आनी बानी बूता करावत हे, दूध दूहो कहत हे। सारडा एनर्जी अउ ओमा दूध दुहावत हे। लेवत बतावा। त मैं समझंव कि दूध के एनर्जी बढ़ता है, दूध से एनर्जी बढ़ता है तो दूध के उत्पादन होवत होही। त मैं पूछेंव तारन ला, काय होथे बाबू? इहां तो लोहा होथे भैया, हमर फैक्ट्री ह लोहा जमनथे कहिस। मैं केहेंव लोहा जमनथे त दूध देथे का जी कि पूछेंव। त नइ दे भैया, त दूध कइसे दुहवाही? त ओकर एक ठन अउ प्लांट हे, वो सोयाबीन के दूध बनावत हे अउ देसी गाय के दूध बेचत हे कहत। ये छत्तीसगढ़ में ही संभव हे, काबर कि हमन बहबहाय हन, हमन ह एक दूसर ला भावन नहीं, हमन ला जब बने लागही त वही परदेसिया मन बने लागथे, तेकर सेती ओकर मन के दुकान धंधा चलत हे। त ये पइत धुर्रा छड़ाओ अभियान के तहत गांव-गांव, गली-गली किंजरे हन, त सब झन तो कहत हे, कोनो झन बताबे, तुही भर ला बतावत हंव। ये पइत हमन परदेसिया विधायक ला वोट नइ दन, त कुछ एक कांग्रेसी मित्र मन मिल गे, तुही मन बने करत हव भैया कहत। मैं केहेंव, हाँ, मेहनत करे मुर्गा अंडा खाए फकीर। तुमन नइ जांगर चलाहू जी, हमन तो सरकार गिरत हे, हमर सरकार बनत हे कहिथे। कांग्रेसी मन कथे, हमर सरकार बनत हे। त मैं पूछ पारेंव, कइसे बनत जी? ओकर सरकार पर बिगड़त हे। ओकर सरकार बिगड़त हे, तेकर सेती तोर सरकार बनत हे, तोर जांगर से तोर सरकार नइ बनत हे। कतेक जान विडंबना के बात हे। ये बात ला ये मंच के माध्यम से मोर कांग्रेसी मित्र से भी कहना चाहत हंव, ये भोरहा म झन रो कि हमन भाजपा के परदेसिया विधायक बर बोलत हन, कहूं कांग्रेस ले भी परदेसिया विधायक ला टिकट दुहू, त तुंहरो मन के ओइसने दुर्गति होथे होही, जइसे हमन ढेकना किन्नी अउ जोंक सही समझ के ये परदेसिया विधायक के दुर्गति करने वाला हन, तइसने तुंहरो परदेसिया के प्रत्याशी के दुर्गति करबो। अब तो छत्तीसगढ़ में सिर्फ छत्तीसगढ़िया राज करही। अउ हमर मूल मंत्र हे, महामंत्र हे, सामाजिक समरसता के अभियान चलावत। मैं पढ़त रहेंव, त काकर यहाँ जाना है? मुस्लिम भाई यहाँ जाएंगे अउ रोजा इफ्तार कथे ना, इफ्तार पार्टी खाएंगे। त ओकर घर में नइ बने कुकरा बोकरा, त रोजा इफ्तार में सद्भावना भी हो जाही अउ बोकरा चपके भी मिल जाही। अइसे सद्भावना चलत हे एकर मन के, आरएसएस वाला, भारतीय जनता पार्टी वाला। ताने उही मन एमे रही अउ हिंदू अउ मुस्लिम ला खड़ही। त जे किसान मन कर्जा में लद के आत्महत्या करत हे, त ओमन हिंदू नो हे? तब हिंदू संगठन कहाँ गे थे झख मारे बर? तब काबर आंदोलन नहीं होय? मोर जिंदगी अतका जान बीत गे, 47 साल के उमर हे। अपन उमर ला कोनो नहीं बतावय, किथे मैं बतावत हंव। 47 साल के उमर में एक बात बतावत हंव कि 97 साल जीहूं अउ 50 साल तक ये परदेसिया मन के कथरी गोदरी ला इहां ले सरका करके दम लिहंव, तब जा करके मैं मरहूं, एकर पहिली मरने वाला नहीं हंव। काबर के अपन पीला मन ला घलो ढीलत हे। मैं सुने हंव, कांग्रेस डहर ले वो सत नारायण झूठ नारायण के टूरा आने वाला हे टिकट लेकर के। वो बेटा सोचत होही कि क्रांति सेना के मदद मिल जाही। अरे, एक ठन में कमती मजा आथे, जोड़ी मारे म जादा मजा आथे, जोड़ी जोड़ी मारबो। एक डहार गुजराती अउ दूसरा डहार राजस्थानी। जुग बना के मारबे त, तिरी पासा खेले हो नहीं, जुग ला मारबे त बड़ मिठाथे। त हमन जुग मारबो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जुग मारही, अउ कोनो न कोनो छत्तीसगढ़िया भाई ह इहाँ विधायक बन के आही आने वाला चुनाव में। ये बात के हमन ला संकल्प लेके जाना हे, छत्तीसगढ़ महतारी के किरिया खा के जाना हे। हमर पुरखा बाबू खां के द्वारा निर्मित ये हमर बूढ़ा देव भोलेनाथ के मंदिर में किरिया लेके जाना हे कि अब हम जब भी चुनाव होही, चाहे कोनो रहय, कोनो जात के रहय, कोनो धर्म के रहय, कोनो समाज के रहय, सिर्फ अउ सिर्फ कोनो पार्टी के रहय, सिर्फ अउ सिर्फ हमर वोट छत्तीसगढ़िया ला जाही। ये बात के हमन ला किरिया खाय लगही। कतका झन किरिया खाय बर तैयार हे? महतारी मन डहर ले नइ उचत हे हाथ। लुगरा पोलका सांटी बिछिया में तो गड़बड़ नइ हो जाही? अउ भाई मन तो होशियार कस हाथ ल उचावत हे, चेपटी उपटी में नइ ढुल जाही? पक्का? त दू ठन कसम खाना हे। पहला, हमर धरसीवा विधानसभा क्षेत्र में शराब मुक्त चुनाव करवाबो, तैयार हन? मैं भैरा हूं, पहिली बता दे। शराब मुक्त चुनाव कराए बर तैयार हन? छत्तीसगढ़ महतारी के किरिया हे। पहिली शपथ हो गे, एदे डोकरा डहर ले नइ होवय। डोकरा के चरित्र ठीक नइ लागत। कइसे गो? होही ना नइ होही? ए डहर हाथ नइ ऊंचे, मोला भूस भूस जात हे। एक बार अउ, एक बार अउ, शराब मुक्त चुनाव कराए बर तैयार हन? फेर बीच में चेंदवा पर गे गा। हाथे नइ ऊंचत भाई। थोड़ा परोसी ल समझाओ गा। शराब मुक्त चुनाव कराए बर तैयार हन? अब ऊंचिस जाके। दूसरा किरिया, एक पइत परदेसिया मन ला वोट नइ दन। फेर घुस गिस जी मोर। एकदम कॉन्फिडेंस काबर नइ आवत हे? आज हमन छत्तीसगढ़ महतारी के किरिया खाथन कि परदेसिया मन ला वोट नइ दन। छत्तीसगढ़ महतारी के किरिया। दू किरिया हो गे। अउ कहूं किरिया ला कहूं एती तेती करे, त रात में ए हर हर महादेव दिखत हे। हमर दीदी बहिनी मन किथे, किरिया खाए के बाद किरिया में नइ रहिबे, त कुला लाग देथे। किथो नइ कहा? हाँ, अब एला असंसदीय शब्द कहिथे ओमन। हमर छत्तीसगढ़ में नो हे ये असंसदीय शब्द, ये ह संसदीय शब्द हे। अब तीसरा बात, आज प्रस्ताव पारित होवत हे, अउ ये जनता के अदालत में होवत हे। जतका मोर धरसीवा विधानसभा क्षेत्र के भाई बहिनी मन आए हे, का हमन हमर जीवन दायिनी बांधा पेंड्रा ल बचाए बर, बंगोली के बांधा ल बचाए बर छत्तीसगढ़ महतारी किरिया खात हन? ओला बचाए खातिर कुछु भी करे बर तैयार हन? चाहे परदेसिया जनप्रतिनिधि के घेंच ला काटे ल परही त काटबो। काटे बर किथों, काट के टांग देबो। ये जतके किरिया ततके बुता गा, जतके रोजी ततका काम। चौथा बात, अब कोनो परदेसिया फैक्ट्री वाला मन मोर छत्तीसगढ़िया भाई मन के काम धाम के छटनी करही, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना पी के धन बिन पिए, लाल पानी वाला के भर्ती छत्तीसगढ़िया क्रांति सेना में नहीं होवय। अच्छा, कतका झन लाल पानी पीथव बा? मोरे भर ऊंचे हे जी, मतलब मैं भर नहीं पियंव, तहन सब झन पीथे। मोर निवेदन ये हे, हमन परदेसिया ला बहुत गारी देथन, परदेसिया के विरोध में बहुत बोलथन, लेकिन यदि परदेसिया से भी ज्यादा बड़े दुश्मन हे, त वो शराब हे। जब हम रात में जाथन, तो परदेसिया हमर संग में नहीं जाय, शराब हमर संग में जाथे, अउ हमर संग में शराब जा करके हमर महतारी बहिनी मन के संग में वो शराब ह अत्याचार करथे। तो सबसे पहली बड़े दुश्मन ला हमन ला सिरवाए लगही, अउ जेन दिन हमन शराब ला अपन आप से अलग कर देबो, छोड़ा देबो, तब जा करके छत्तीसगढ़ महतारी के आजादी के कल्पना कर सकत हन, अन्यथा बेमानी हे। मैं लिवर खराब होथे कि सामाजिक अपमान होथे, ये बात ला नहीं कहूं कि परिवार में कलह होथे, ये बात ला भी नहीं कहूं। जब शराब के भट्टी में जाथन 500 रुपया लेकर के, तो वो 500 रुपया के शराब हमला 2 घंटा के नशा के मजा देथे, अउ 2 घंटा के बाद नशा उतर जथे। लेकिन वो 500-500 रुपया जब वो परदेसिया के खीसा में जाथे, तो वही पैसा वापस लहुट के एमन बड़का बड़का नेता बनथे, बड़का बड़का विधायक बनथे, बड़का बड़का मंत्री बनथे, वही हमरे पैसा ला हमर ऊपर खर्चा करथे। तो एक प्रकार से हमन परदेसिया मन ला मदद करत हन। हमू मन अइसने चक्का ढुलोवत रहे, परदेसिया मन हमन ला अइसने चक्का समझ के ढुलो दिन। अउ जादा दिन रहिबो तो हमर मन के औकात लौठी धर के चक्का में मारे के नहीं, चक्का ला लेस के तेल बनाए के काम करने वाला हे। टायर ला बार के तेल निकालथे ना, यही परदेसिया अग्रवाल मन निकालथे। तो मोर निवेदन ये हे कि जब जब छत्तीसगढ़िया के ऊपर में अत्याचार कोनो परदेसिया करे के कोशिश करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लौठी जइसे चरौदा में बाजत हे, तइसने दनादन पूरा छत्तीसगढ़ में बाजही। ये बात के सौगंध लेकर के, ये बात के संकल्प लेकर के आज हमन चरौदा गांव से निकलबो। अउ वो कति परदेसिया विधायक पूछत रहिस, पूछत होही, कितना संख्या था? पत्रकार मन भी पूछही अभी, कतका संख्या रहिस हे? तो ये मंच के माध्यम से वो जेन टंगिया के बेंट छाप छत्तीसगढ़िया मन हे, अउ समाचार पत्र में हे, तेन मन ला ये मंच के माध्यम से कहना चाहत हंव, पांच झन रहिस कि कहि दूहू अउ पांच झन भी ज्यादा होही तो ये कहि दूहू कि गिरधर साहू अउ अमित बघेल भर दुए झन रहिस हे अउ दू झन में धुर्रा छड़ा के आम सभा हो गे, अइसे लिख दे। आज पुलिस वाला मन राहत में, परन दिन कहे रहे, लौठी भर देखाबो, मारन पीटन नहीं, त थिर बाह बइठे हे, नहीं घाम में टघल जतिस। वो सीएसपी साहब बइठे, तेन ला फोन करत हे, लेन ला, कतका जुवर घर आबे। अरे ये मारवाड़ी के दुकान नो हे कि एकर शटर डाउन होही। आज तो चरौदा में शटर खुले हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। मोर बाद भी बहुत झन वक्ता हे, अउ बोलही, अउ गोठियाही। पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंगा, छत्तीसगढ़ में आय, एमन ला मारो कर कर के नंगा। हमन ला नक्सली अउ आतंकवादी कहत हे। मैं ये मंच के माध्यम से रमन सिंह ला नक्सली घोषित करता हूं। अउ रमन सिंह ला नक्सली काबर घोषित? नक्सली मन के काम का होथे? रोड ला उड़िया देना, टावर ला उड़िया देना, सीधा सोझ मनखे मन ला मार देना, आदिवासी मन ला मार देना, छत्तीसगढ़िया मन ला मार देना। अउ रमन सिंह काय करत हे? थोड़ा खंधवाऊंगा। जंगल में बैठे आदिवासी भाई मन ला गोली म टिप टिप के मारत हे अउ नक्सली कहत हे। त बपरा गरीब आदिवासी मन भागत हे, त ओमे सोन कोड़े बर अपन ददा ला लान के बैठारत हे अंबानी अडानी मन ला। छत्तीसगढ़िया नौजवान बेरोजगार मन ला रोजगार नहीं दे करके आउटसोर्सिंग से, पंजाब से, हरियाणा से, यूपी से बिहारी मन ला लान लान के नौकरी देवावत हे। त ये नो हे नक्सलिज्म? अभी पता चले हे, जतका बिहारी मन आए हे उरला सिलतरा में, प्रेम प्रकाश पांडे बिहारी यहाँ के तहसीलदार ला फोन करके बोले हे कि जितना भी हमारा सगा है, उसका वोटर लिस्ट में नाम जोड़ो, उन लोगों का राशन कार्ड बनाओ। अउ एला देवजी पटेल फोन करके ओला कहे हे कि तोर जात सगा मन यहाँ आहे, तैं तहसीलदार ला फोन कर दे। तहसीलदार ला काबर फोन करत हे प्रेम प्रकाश? काबर कि राजस्व मंत्री हे। ओमन ही बिहारी मन ला लान लान के वोटर लिस्ट में नाम घुसे रहिथे, अउ हमन हा ये मेर पंडाल लगा करके ओमन ला गारी देवत हे। तो हमर छत्तीसगढ़िया भाई मन के घर में जतका परदेसिया मन किराएदार में हे, सब ला भोकड़ भोकड़ के बाहिर करो, ताकि ओकर नौकरी जाही, ओकर छत जाही, तब हमर लइका मन ला रोजगार मिलही, तब हमर लइका मन ला नौकरी मिलही। नहीं तो खब ले का हे, घर बैरी पड़ोसी हित के छत्तीसगढ़िया मन के संस्कार हे। खब ले मितानी पथे बिहारी मन से, भयंकर दबंग हे बइहा। अउ तें डरपोकना। अरे दबंगई देखना हे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन के संग में घूम के देखव, मुसवा पीला तक बघवा पीला बन के यहाँ से निकलथे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना। एक बात, आखिरी बात ये मंच के माध्यम से कहना चाहत हूं, लेन देन करना बंद करो। जतका परदेसिया गैर छत्तीसगढ़िया मन यहाँ दुकानदारी करत हे, चाहे कपड़ा के होय, चाहे नून तेल के होय, चाहे काई के होय, ओकर मन से लेन देन बंद करो। छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया से लेन देन करो, अउ छत्तीसगढ़िया मन ओकर ग्राहक बने हो, अउ जेन दिन ओकर ग्राहकी सिराही, तेन दिन अपन मोटरा गठरी बांध के अपने अपन इहल भाग जाए। तो एक संकल्प और लेना है, जब तक बहुत जरूरी ना हो, हम परदेसिया के दुकान से कुछ चीज नहीं बिसावन। तो तैयार? दाई के किरिया है, आज से हमन छत्तीसगढ़िया मन से लेन देन करबो, परदेसिया मन से लेन देन नहीं करन। अंतिम बात शिक्षाकर्मी भाई बहिनी मन बर मैं रखना चाहत हूं ये मंच के माध्यम से। उत्कृष्ट विधायक सम्मानित देवजी भाई पटेल, विधायक के ओती वीडियो बनत हे, जज उज ला देखाही त एक आध दू जगह ठौर देल लागही। गारी अबड़ दे त माननी उन्नी भी कहे लगथे। अब हमन ह माननी की गारी देथन, बहुत सम्मान के साथ गारी देथन। मोला एक चीज बताओ, बहुत मोर कका बैठे हे विष्णु बघेल, अउ एमे बैठे हे हमर संयोजक महोदय गिरधर साहू। मैं कहूँ ए मन ला गारी दूँ, अरे ए मन ला छोड़ो, ए मोर परिवार के। मैं कोनो भी गारी दूँ, त मोला सहराही कोनो ला? कोनो सहराही का, मैं पूछथंव? जइसे अभी परदेसिया मन ला हकन हकन के गारी देवत हन, त हमन ला सोझ आँखी देखत होही? अरे हमर आगू में गारी दे के हिम्मत नइ हे, मन में गारी देवत होही। ये बहुत बदमाश हे, बहुत कमीना हे, फलान ढेकान घलो कहत होही। लेकिन एकमात्र अइसे विधायक हे धरसीवा के, जेन सरकार के खिलाफ में प्रश्न उठाथे अउ सरकार ओला उत्कृष्ट विधायक के उपाधि से सम्मानित करथे। अइसना विरोधाभासी बात तो मैं आज तक कोनो मेर नइ देखे। एकर मतलब ये हे कि विपक्ष ला कमजोर करे खातिर रामदेव जी पटेल के बीच में सांठगांठ हे। तैं हा विरोध में प्रश्न उठावत जा अउ मैं तोला उत्कृष्ट विधायक से सम्मानित करत जाहूं। अउ हमर भाई मन का सोचथे, भयंकर दबंग हे भैया, अपने सरकार के खिलाफ में प्रश्न उठाथे, अतेक दबंग विधायक देखे हव का? असली बात ल मैं जानत हंव। मन के गोठ अउ भीतर के गोठ। भीतर के गोठ ये हे, 97 प्रश्न एक दिन, एक सत्र में होथे अउ एक प्रश्न के 2 लाख रुपया में सौदा होथे। मैं विधायक भर नो हंव, बाकी सब्बो भोरा धंधा ल जानत हंव। तेकर सेती मोर निवेदन हे, मोला विधायक भर झन बनाव, नहीं तो चोरहा लबरा संग में महूं चोरहाई लबरई कर दूं। अभ्यास वही हे। तो प्रश्न उठाए के पीछू के कारण ये हे कि ये दोनों के बीच में मिलीभगत हे, सांठगांठ हे। नहीं तो अइसे कोन मनखे दुनिया में जेला गारी देबे तो वो पुचकारही, सिवाय महतारी ला छोड़ करके। अतका बड़ कलेजा यदि ककरो तीर हे ये धरती में, ये भुइयां में, तो महतारी के छाती में लइका लात मारथे, तेकर बाद भी महतारी अपन स्तन से दूध पियाथे। ये कलेजा सिर्फ महतारी में हे। बाकी अउ दुनिया में कोई प्राणी नहीं हे, जेला गारी देबे तेला सहराही, उत्कृष्ट विधायक के सम्मान से सम्मानित करे जाय। भारतीय जनता पार्टी के 2003 के घोषणा हे कि शिक्षाकर्मी मन ला संविलियन करे जाही। अउ जब शिक्षाकर्मी भाई बहिनी अउ सब्बो निमगा छत्तीसगढ़िया के लइका नोनी बाबू हे, ओ मन ला नियमित करे जाही, अइसे किहिस, तब बपरा मन बड़ खुश हो गे। ये मंच के माध्यम से एक बात मैं कहना चाहत हूं, बहुत गंभीरतापूर्वक। 2003 के घोषणा हे अउ घोषणा पत्र नहीं लिखे एमन, एमन संकल्प पत्र लिखथे। संकल्प के मतलब का समझथन छत्तीसगढ़िया मन? किरिया ना, संकल्प मतलब किरिया। एमन किरिया पत्र लिखे हे 2003 में कि शिक्षाकर्मी मन के संविलियन करबो। वाह रे डॉक्टर रमन सिंह, तोर तीर अतका कन भी अक्कल नहीं हे, अतका बइला अउ अतका बोधवा हस, हम नहीं जानत रहेन। जब मध्य प्रदेश के शिवराज सिंह सरकार संविलियन करिस, त ओकर देखा सीखी, ओकर पाछू पाछू तैं संविलियन करत हस, तब काबर छत्तीसगढ़ होगे, मध्य प्रदेश म रतेन अउ तहूं उहें जाके ओकर मुख्यमंत्री बनते। अतका कन विजन नहीं हे, अतका कन साहस नहीं हे कि वो निर्णय खुद ले सके। वो निर्णय मध्य प्रदेश के मुख्यमंत्री के पाछू पाछू लेथे। तो 2003 के संकल्प पत्र के हिसाब से वो हमर शिक्षाकर्मी भाई बहिनी मन ला 2003 से लेकर के आज पर्यंत तक जब संविलियन करे हे, तो वो पूरा बीच के पैसा के ओमन ला एरियर्स मिलना चाही, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये बात ला गली गली बगराही। अउ ये बात ला ये पाय के नहीं कहत हंव कि मोर बाई हे। ये बात ल ये पाय कहत हंव कि सचमुच में छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा मन ही शिक्षा कर्मी बने हे, कोनो परदेसिया के लइका मन नहीं बने। परदेसिया के लइका मन तो ठांय ले अपर कलेक्टर बन के आ जाथे। देखो षड्यंत्र, कतका दुख ल रोबे, कतका ल गोठियाबे। अब दुख रोना नहीं हे, दुख गोठियाना नहीं हे। तेल पियाए लउठी आगू माड़े हे। जेन सांप फन उठाए के कोशिश करिस, जेन सांप जहर फेंक थूके के कोशिश करिस, वो सांप के मुड़ी ला ये तेल पियाए लउठी में कुट कुट ले कुचर के ओकर लाश ला आगी में भूंज के घुरुवा में दाबे के काम यदि कोई करही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। ये किरिया खा के निकले हे। आखिर के दू लाइन बोल के मैं अपन बात ल सिरवाहूं। कब तक पछुआए रहिहू, कब तक पछुआए रहिहू? अब तुम अघवा बनो जी। मोर नौजवान संगवारी मन ला समर्पित हे। हमर पुरखा बाबू खां के आत्मा ला शांति मिलही, यदि हम ये रस्ता में रेंगबो। बाबू खां ये मंदिर ला बना हे, तो माथा ला पटक पटक के फोरे बर नहीं बनाए हे। हर हर भोलेनाथ बनाओ, समाज के जहर ला पियाओ, समाज के प्रदूषण ला पियाओ, समाज ला जहर मुक्त कर दो, समाज ला परदेसिया मुक्त कर दो, समाज ला जहर विहीन कर दो। ये नाम लेकर के मंदिर के निर्माण होए, ओकर गोड़ में दू लाइन समर्पित करते हुए आत्मा ला ईश्वर अल्लाह जौन भी नाम हे वो भगवान शांति दे अउ हमन ला ताकत दे। ये छत्तीसगढ़ के आंदोलन बर कब तक पछुआए रहिहू, कब तक पछुआए रहिहू? अब तुम अघवा बनो जी। कब तक पछुआए रहिहू? अब तुम अघवा बनो जी। छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। जय।